ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। यथा मंगलाचरण बागीचा यस्य वदने लक्ष्येषु च अख्यसि हृदय वसति तनुष्यं भजे विश्व सर्वदिवा लक्षणं श्रीकृष्णाख्य परध्याम जगध्याम नमामि तत् माधव माधव वैश्च सर्वसिद्धि विनायते वंदे परस्परत्यं परस्परं प्रियलोकं मुखं करति वाचलं पंगुलंघयते गिरि यत्कृपाहतमः वंदे परमानंद माधव जो ब्राह्मणो रुद्रेण स्तुतद्विदैवस्तव देवसंगपदवच्छन्ति जो समज्ञा ध्यान वसते गदगदे मनसा पश्यन्ति जो योगिना यशते न बुद्धि सुरासुर गण देवायस्तुते नमः नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमो देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयं निर्गलं कल्पितं फलविमुखाभिद्रव्ययुक्तं पिबतं भागवतं रसमलयं प्रभु। षोडश अध्याय एकादश स्कंद षोडश अध्याय भगवान् उवाच बोलब्रह्मवार्हति बोलन्ति कमहला रमण उद्धव सावधाने शृण हे ज्ञान जोगो हि मते ज्ञानी साधन्ति हि जगते हे पुण्य बहु दिने सिद्धि जोग प्रकाशे हे नाना विधि एणु भक्त जोगी जने साधक साधि करन्ति हि अल्प दिने निकटे खटे हे सर्वसिद्धि अष्टांग जोगो हे प्रसिद्धि हेमंते कृष्ण मुखु शुणी उद्धव बोले हे मंजुवाणी उद्धव उवाच बोल ब्रह्मवार हरि बोल शुण हे कमहलार बर अशेष ब्रह्मांड ठाकुर जेउ धारणा जेउ मते ज्ञानी साधन्ति हि जगते सिद्धि लक्षण बाकेते सर्वनिर्णय कह मते हेमंते उद्धवर वाणी शुणी कहन्ति हि चक्रपाणी भगवान उवाच बोल ब्रह्मवार हरि बोल उद्धव सावधाने शुण कहिबा जोगो सिद्धिमान संसार अष्टादश सिद्धि ज्ञानी साधन्ति हि नाना विधि सिद्धिंक मध्ये हे अष्टसार जेणु मु बोला ईश्वर अणिमा आदि हि अष्टसिद्धि मुक्ति लक्षण हे प्रसिद्धि जे दश सिद्धि हि रहे से स्वभावे तिनि हि गुण मिसे अणिमा लंघी हि माए बेनी महिमा घेनी हि सिद्ध तिनि जोगिंक देहे हे थान्ति नित्य प्राप्त रहि इंद्रजूत प्रकाम्य श्रुति हि दुष्ट वसे ईशिता शक्ति हि परकाशे बसिता शक्ति हि जे बोलाई विषय ताकु न लागई अष्टम मानह बसायते योगिंक मनोहरथ दते क्षुधा पिपासा रजामृत लोभ मोह ए षड़ हेतु ए षड़भूति
নিবারণে অনুবিঞ্চিত লক্ষণে প্রাণীয়ে অতি দূরে থাই নিন্দা স্তবন যাহা কহি সে কথা জাণ হই তক্ষণে দূর শ্রবণ ଏହା নামে বিশ্ব সংহার চরাচর নিত্য যে হাহার গোচর উদ্ধব সাবধানে শুণ দূরদর্শন হয় লক্ষণ মনহু বেগে গতি এ সিদ্ধি মনোহ জব হন্তি যে নাম রূপ সিদ্ধি কহি অকল্পিত দেহে প্রকাশই চতুর্দশে সিদ্ধি গুণ যে পর কায় প্রবেশন ইচ্ছা মরণে যে বা হই স্বচ্ছন্দ মৃত্যু সিদ্ধি ସେହି ସେବଙ୍କ ସଙ୍ଗେ ହେ ବିହରଇ ଆଉ ଅମର ସିଦ୍ଧି ତାକୁ କହି ମନ କଳ୍ପିତ ଫଳ ପାଇ ସଂକଳ୍ପ ସିଦ୍ଧି ସେ ବলাই ଧ୍ୟାନ ଧାରଣା ଅବହେଳେ ଯାହା କହନ୍ତି ଯୋଗ ବଳେ ଅନ୍ୟଥା ନୁହଁ ସେ ପୁଣ ବଚନ ସିଦ୍ଧି ଏ ପ୍ରମାଣ ଏ ସିଦ୍ଧି ଅଷ୍ଟାଦଶ ଜାଣ ସାମାନ୍ୟ ସିଦ୍ଧି ଏବେ ଶୁଣ ଭୂତ ଭବିଷ୍ୟ ବର୍ତ୍ତମାନେ ଯୋଗୀ ଜାଣନ୍ତି ଯୋଗ ଧ୍ୟାନେ ଏ ସିଦ୍ଧି ତ୍ରିକାହାଳଜ୍ଞ ନାମ ଆବର ସିଦ୍ଧି ଏବେ ଶୁଣ ଶୀତବର ସାହା ଚର୍ମବାତ ଜହିଁରେ ନକହରଇ ଗସ୍ତ ଯେଣୁ ଦ୍ରିବିଧ ତାପ ନାହିଁ ଆଉ ଅର୍ଦ୍ଧନ ସ୍ଥିତି ବୋଲାଇ ପ୍ରାଣୀଏ ଚିତ୍ତ ଯେବେ ଜାଣି ଚିତ୍ତଜ୍ଞ ସିଦ୍ଧି ସେ ବଖାଣି ଅନଳ ତପହତ ଜଳଧି ଆଉ ଅପରେ ବିଷ ଶସ୍ତ୍ରବାଦୀ ଏ ସର୍ବ ଜେଣେ ନ ବାଧଇ ବିଷ୍ଟସିମ୍ପୁଧି ତାକୁ କହି ପରେ ହେ ରିପୁ ବଳେ ଅଜୟ ହୋଇ ସର୍ବକାଳେ ଶୁଣ ଉଦ୍ଧବ ମନ ଦେଇ ଅପରାଜୟ ସିଦ୍ଧି ସଇ ସକଳ ସିଦ୍ଧି ତୋ ଅଗ୍ରତେ କହିଲି ଉପଦେଶ ମତେ ଯେଣୁ ଧାରଣା ଯେଉଁ ସିଦ୍ଧି ଶୁଣ କହିବା ଯଥାବିଧି ଯେ ଭୂତ ସୂକ୍ଷ୍ମ ଦେଇ ମତି ଧାରଣା ଯୋଗେ ମତେ ଚିନ୍ତି ଏଣେ ସେ ସୂକ୍ଷ୍ମ ରୂପେ ରହି ଅଣିମା ସିଦ୍ଧି କିଲ ଭଇ ମହତ ରୂପେ ମତେ ଚିନ୍ତି ମହିମା ସିଦ୍ଧି ସେ ଲଭନ୍ତି ସକଳ ଭୂତ ମଧ୍ୟେ ମୁହିଁ ଅଣୁ ପ୍ରମାଣେ ପ୍ରକାଶଇ ସେ ରୂପ ଯୋଗ ବଳେ ଧ୍ୟାଇ ଲଙ୍ଘିମା ସିଦ୍ଧି କିଲ ଭଇ ଅହଙ୍କରଣ ରୂପ ମୋତେ ସାଧ ଇନ୍ଦ୍ରହର ସଂଯୁକ୍ତେ ଚିତ୍ତେ ଧରଇ ଯୋଗ ବଳେ ସେ ପ୍ରାପ୍ତି ସିଦ୍ଧି ଲଭେ ହେଳେ କେ କ୍ରିୟା ଶକ୍ତି ମହତତ୍ୱେ ଯୋଗୀଏ ଭଜି ଦୃଢ଼ ଚିତେ ମହତ ରୂପେ ମତେ ଧ୍ୟାଇ ପ୍ରକାମ୍ୟ ସିଦ୍ଧି ଯୋଗ ପାଇ ତ୍ରିଗୁଣ ଅଧୀଶ୍ୱର ହୋଇ ଏ ଭୂତ କ୍ଷେତ୍ର କାଳ ମୁହିଁ ଏମନ୍ତେ ଭାବି ସର୍ବଭୂତେ ଆଇସିତା ଶକ୍ତି ଲଭେ ନିତ୍ୟେ ଅସକଳ ସୂର୍ଯ୍ୟ ଧାମ ତୁରୀୟ ରୂପ ନାରାୟଣ ଧାରଣା ଯୋଗେ ଚିତ୍ତ ଧରି ବସିତା ସିଦ୍ଧି ବସ କରି ନିର୍ଗୁଣ ବ୍ରହ୍ମ ରୂପେ ମତେ ମନ ନିବେଶୀ ଶୁଦ୍ଧ ଚିତେ ସେ କାମ ବସାଇତା ପାଇଁ ମନ କଳ୍ପିନା ସିଦ୍ଧି ଜହିଁ କ୍ଷୀର ଜଳଧି ମଧ୍ୟ ସ୍ଥାନ ବୋଲଇ ସତ୍ୱ ଦୀପ ନାମ ସେ ସ୍ଥାନ ମଧ୍ୟ ମୋର ଧାମ ନୀଳ ଜଳଧି ତନୁ ଶ୍ୟାମ ବିଶୁଦ୍ଧ ଧର୍ମମୟ ମୂର୍ତ୍ତି
ଯୋଗ ଧାରଣେ ହେ ମତେ ଚିନ୍ତି କ୍ଷୁଧା ପିପାସା ହାଜିଣି ହେଳେ ଅନୁବିଂଶିତ ଲଭେ ଭଲେ ଆଉ ଆକାଶ ପ୍ରାୟ ଶୂନ୍ୟ ରୂପୀ ମୁଁ ଥାଇ ସର୍ବଭୂତେ ବ୍ୟାପୀ ମୁଁ ଯେତେ ମୁଁ ମତେ ଦାନ ରୂପେ ଭାବେ ଦୂର ଶ୍ରବଣ ଭେଦ ଲଭେ ଚକ୍ଷୁ ଯୁଗଳ ସୂର୍ଯ୍ୟ ଥୋଇ ନୟନେ ଆଦି ହିତ୍ୟ ବସାଇ ବେନି ସଂଯୋଗେ ହେ ମଧ୍ୟ ଗତେ ମତେ ଧାଇଲେ ହେ ଦୃଢ଼ ଚିତ୍ତେ ଦୂରଦର୍ଶନ ସିଦ୍ଧି ହୋଇ सकल विश्व से देखाई मन वचन देह प्राण देई जे भजे हे चरण मनर संगे हे तार गमन ए सिद्धि मनोह जब नाम अच्युत शक्ति ही मो चरण धारणा जोगे हे करि ध्यान जे रूपे कल्प हिता मने से रूपे होई हि तत्वक्षणे शुण उद्धव साधु धीर से काम रूप सिद्धि सार पर शरीर शून्य देखी ता देहे आत्मा उपलेखी ध्यान करई मोर पादे निश्चल मते हे अप्रमादे पसई तार देह जाई काय प्रवेश हे सिद्धि यही मोरूप ब्रह्ममय ध्याने दृढ़े बसिव जोग स्थाने प्राणु तोलिव जोग बले स्थापिव हृदय कमले पुणी तोलिव दृढ़े रुद्धे नेई स्थापिव ब्रह्मरंध्रे से ब्रह्मरंध्रे हे भेदी बले परम ब्रह्म आत्मा मिले एणु हे भकहत उत्तम स्वच्छंद मृत्यु ଏହା नाम नित्य मो स्वतः रूपे थाई जे मते स्वतः रूप ध्याई ध्यान रमह सिद्धि जोगे भुंज स्वर्ग बहिर्भोगे जे कल्प वृक्ष रूपे मते सत्य स्वरूपे हे चिंती नित्ये धारणा जोगे हे ध्यान बले संकल्प सिद्धि हि लोभ हेले संसारे हता कर्ता मुहि मो बिनु अन्य गति नाही मु सर्व आत्मा अधीश्वरे मोहर नाही परापरे ए भावे मते हे जे चिंतई वचन सिद्धि हि तार नाही भूत भविष्य वर्तमाने मोर भक्ति हिरे शुद्ध मने योगी जाणई हि ताहा देहेळे न पड़े पुणी हि से अनले जेसने जल जंतुंकर जले न नाश हि शरीर ध्वज चामर चतुर्मान श्रीवर्ष चकादिभूषण एते भूषित मूर्तिमान जे मो विभूति ही करे ध्यान से काहू नहे हे पराजित शुण उद्धव देई चित हेमंत धारणा अधाने साधि करती ही जोग ध्याने ए अष्टादश सिद्धि जोगे किंचिते साधहन्ति मो भक्ते मो नाम श्रवण कीर्तने सिद्धि साधन्ति हे अल्प दिने संसारे जेते हे सिद्धि भाव ताहाकु नेई हिले दुर्लभ ए जेते सिद्धि हि अष्टादश योगिंक विघ्न उपदेश भक्ति जोग ज्ञान जोगे ए विघ्न आचहरन्ति बेगे जे जोगी सिद्ध पथे तांति बेअर्थ दिन से बंचन्ति भक्ति मार्गे हे ज्ञान जोगे ज्ञानी लभन्ति हि सिद्धि बेगे मुसे सकल सिद्धि दाता आत्मा गति हि पिता माता मतहु सर्व सिद्धि स्फुरे जे ज्ञान जोग हो संसारे
ଏଣୁ ଯେ ସେବ ମୋର ପାଦେ ତାର ଚରଣେ ହେ ସର୍ବସିଦ୍ଧେ ଭକତି ବିନୁ ଯେତେ ଭାବ ସେ କାହୁ ସଂସାରୁ ତରିବ ମୁଁ ସର୍ବଗତି ଉଦ୍ଧବ ଯେ ସଂଖ୍ୟା ଯୋଗ ଧର୍ମ ଭାବ ଆଉ ସକଳ ପ୍ରାଣୀଙ୍କ ଗୋଚରେ ମୁଁ ଅଛି ଅନ୍ତଃର ବାହାରେ ମୁଁ ହିଁ ସେ ସର୍ବଭୂତବାସୀ ଆଉ ଅନ୍ତରେ ବାହାରେ ପ୍ରକାଶୀ ଧରଇ ଆତ୍ମା ରୂପ ସର୍ବ କେ ଜାଣିପାରେ ହେ ମୋର ଭାବ ସକଳ ପ୍ରାଣୀଙ୍କ ଗୋଚରେ ମୋ ବିନୁ ଅନ୍ୟ ନାହିଁ ପରେ ସକଳ ସିଦ୍ଧି ଗୁଣ ମୋହି ମତହୁ ଅନ୍ୟ ନାହିଁ କେହି ଏମନ୍ତେ କହି ଭାବଗ୍ରାହୀ ସଦୟ ଉଦ୍ଧବକୁ ଚାହିଁ ସେ ହରି ଧ୍ୟାନ କରି ଚିତେ ଶ୍ରୀ ଏକାଦଶ ଭାଗବତେ ବ୍ରାହ୍ମଣ ଜଗନ୍ନାଥ ବାଣୀ ଭକତ ପ୍ରେମ ତରଙ୍ଗିନୀ ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପରମହଂସ୍ୟା ସଂହିତା ଏକାଦଶ ସ୍କନ୍ଧେ ଷୋଡ଼ଶୋଧ୍ୟାୟ। सप्तदश अध्याय एकादश स्कंद सप्तदश अध्याय बोल वृंदवार हरिवल उद्धव कृष्ण विद्यमाने बोलई विनय वचने उद्धव उवाच बोल वृंदवार हरिवल अनाथ प्रभु भगवान तुम्भे अनादि निरंजन परम ब्रह्म तो महिमा के जानी पारे हे गुण सीमा विश्व उत्पत्ति स्थिति नाश तोहर चरणे प्रकाश सकल भूते हे तोर स्थिति तुनाथ त्रिभुवनपति भक्ति करी तो चरणे संसारे मोह ऋषि गणे तो पाद पद्मे जेते स्थान भजन्ति भक्ति हि अनुमान ओम भूर्भुवस्सुः तस्य विदुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् शान्ति शान्ति पृथिवी शान्ति।